Mixed by SP Nitish. नमूना रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर। सूरज वो जाई देवा घर के धीरज वो जाई देवा घर। सूरज वो जाई देवा घर के धीरज वो जाई देवा घर। मैल की न दे गेरुआ औरी गाया के कावार। मैल की न दे गेरुआ औरी गाया के कावार। सूरज वो जाई देवा घर के धीरज वो जाई देवा घर। सूरज वो जाई देवा घर के धीरज वो जाई देवा घर। मैल की न दे गेरुआ औरी गाया के कावार। मैल की न दे गेरुआ औरी गाया के कावार। गाया के कावार, गाया के कावार। मैल की न दे गेरुआ औरी गाया के कावार। बोला बोला बाबा भूतनाथ की गाया के कावार। टोलावा मोहल्लावा के जैसे हाथ साथ गे। हमारो के तू जाई दे माने माई बात गे। माने माई बात गे। टोलावा मोहल्लावा के जैसे हाथ साथ गे। हमारो के तू जाई दे माने माई बात गे। राहुला वो जाई देवा घर गे। पंकजा वो जाई देवा घर। राहुला वो जाई देवा घर गे। पंकजा वो जाई देवा घर। मैल की न दे गेरुआ औरी गाया के कावार। मैल की न दे गेरुआ औरी गाया के कावार। गाया के कावार, गाया के कावार। मैल की न दे गेरुआ औरी गाया के कावार। गाया के कावार। नमूना रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर। चढ़त समान हमरो जाके मना करे। राइटर सिद्धार्थ भैया रहते हमरा जोरे। रहते हमरा जोरे। चढ़त समान हमरो जाके मना करे। राइटर सिद्धार्थ भैया रहते हमरा जोरे। मनीषा वो जाई देवा घर गे। नीतीशा वो जाई देवा घर। मनीषा वो जाई देवा घर गे। नीतीशा वो जाई देवा घर। मैल की न दे गेरुआ औरी गाया के कावार। मैल की न दे गेरुआ औरी गाया के कावार। नमूना रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर।